हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की कथा। तो बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर पहुंच के हाथी कहे लग गे, महाराज, भवसागर में सब ल त बरोबर जनम दे हस का गा? कथे हव। त अपन लइका ल जियाय बर मोर लइका के मर्डर करवा दिस। कोन हा? शंकर जी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे ले भाई, तोर रिपोर्ट ला दर्ज करत हंव। मैं एके झन नी जांव, त विष्णु ल लेगहूं कि। हाँ नहीं, ब्रह्मा अउ विष्णु दोनों झन कैलाश में आ गे। आव, आव महाराज, कथे, आव, आव नहीं, ते मर्डर केस के रिपोर्ट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अपन लइका ल जियाय बर दूसरा के लइका के मुड़ी ल कटवा दे महाराज। कइसे? अब वो रिपोर्ट करे, अब वो लइका ओकर मर गे, तोर ह जी गे, तब पार्वती ल जइसे दुख रिहिस हे, तइसने तो हथनी ल घलोक दुख हे का? माता तो हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमी मन सियान हन, हमी मन गलती कर मैया की जय। शंकर जी कथे, हव जी, अब मर्डर तो हो गे हे, माता ल तो रोना च पड़ही, दुख हे, कइसे करंव? ओला जिया भाई कइसनो करके। वीरभद्र ल कथे, ए वीरभद्र, कइसे? अउ जा रे मुड़ी नानबे किहिस गा। वीरभद्र कथे, त तोर लइका ल जियाय बर ओकर मुड़ी ल काटेंव, एकर लइका ल जियाय बर अउ काकरो मुड़ी ल काटहूं, वहू रिपोर्ट करही तहन अउ मुड़ी ल काटहूं, त मैं मर्डर करे बर जनम ले हंव गा। उद्दे मोला प्रगट करे अउ दक्ष के मर्डर करवाय। अभी ये दे हाथी के मर्डर करवाय, अउ हाथी के मर्डर हो गे त ओला जियाय बर अउ दूसरा के मर्डर करवाबे, त मैं मर्डरेच करे बर जनम धरे हंव का? कइसे? एल बुन मुड़ी जिया दे। मर्डर वगैरह करत हे नी? अरे, नी जाबे त कइसे बने? त उही गति चलते रही महाराज। फेर दूसरा के मुड़ी ल नानहूं त फेर वो रिपोर्ट करही, फेर ओकर ल नानहूं त फेर रिपोर्ट करही, त मैं मर्डरेच केस में फंसे रहंव। ओकरेच बर मोर जनम होय का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करंव? कथे एला बिन मुड़ी के बना, बिन मुड़ी के जिया दे। हथनी ल कथे, ऐ नी, कइसे करंव वो? कथे, कहीं हो, कइसनो कर बाबा, फेर हमर लइका ह जी जाय। अइसे किहिस, काबर? मोर लइका के मुड़ी ल काट के तोर लइका ल जियाय हे, अउ काकरो महतारी के बेटा ल काटबे त वो मोला दुख हे, तइसने त वहू ल दुख होही का? त काकरो हत्या मत होय, ए लइका मोर जी जाय। त हाथी नी बने, दूसरा जीव बनही कथे, कहीं जीव होय बना तो हमर लइका जियत रही, हे नी? गण मन ल कथे, एक काम करो रे, हाथी ल पिचकोल देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला मंथन कर दिस, अउ शंकर जी नानी तेला दोनों हाथ में थपक दिस शंकर जी। चार ठन गोड़ एती, चार ठन गोड़ एती, अउ बीच में हेडलाइट लगा। तो जा, यहू डहर जाबे, यहू डहर जाबे कि। एकर नाव का नाव रही महाराज? कथे, एकर नाव जी केकरा होही? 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 एकर नाम केकरा होही, केकरा? कइसे? त हाथी ल पिचक के बनाय हे, ते नानमुन केकरा थोरे गा, पथलोल केकरा, हाथी ल तीरे के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही केकरा के तो वर्णन करे अजूबा फिलिम में। अमिताभ बच्चन ल अइसे सिकलम बांध दे रथे, तइसे काटे नहीं, उही तो हे। अभी केकरा काटे न सकी, एक ठन धागा ल, केकती धागा ल काटे नहीं सके ते। कइसे? उही केकरा हे दादा, त मोर उद्धार कइसे होही महाराज? अइसे किहिस नी, तब शिव जी कथे, द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार लिही ना, हाँ, तब तोर उद्धार करही वो। हाँ, तोला आशीर्वाद दिही, कृष्ण के चरण ल पाबे, तोर उद्धार हो जाही। फेर हाथी बन जाबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही पथलोल केकरा हे जे हाथी के, हे नी, बच्चा हे जेला पथलोल केकरा बनाय हे। ओमे अतका पावर रहे ते हाथी जइसे बल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे दादा, ओकरो महतारी के आत्मा शांत हो गे। प्रथम पूजनी देवता बनही कहिके शिव जी आशीर्वाद दे, कोन ला? अपन लइका ला। त देवता मन में प्रतिशोध हो गे, स्वार्थी हे ना देवता मन। देवता मन कथे, सबले बड़े देवता शंकर जी, अउ ओकरे लइका के पहिली पूजा होही यार, उहीच मन घर भर के हे के। हमन कइसे करन, हमन कइसे करे बर आए हन घाट? देवता मन में प्रतिशोध हो गे। गांव गांव के बात हे दादा, देवता मन में प्रतिशोध हे त हमर मन में नहीं होही का? कइसे? देवों देव महादेव उहीच, सबले बड़े देवी पार्वती उही, उंकरेच घर। हैं? देवता मन के सेनापति बने हे, ओकरे लइका हे। अउ अभी अउ नानचन हाथी मुड़ी जोड़े हे, ते ह प्रथम पूजनी हो। अइसे कहिके ओमन मीटिंग सकला गे देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र कहे लगे, देवता मन के राजा मैं हरों, त मोर पूजा पहिली होना चाहिए। अइसे किहिस नहीं। हाँ, अग्नि देवता आगे। राजा होय कहीं नहीं होय, आगी बरही त चुरही। तमाशा करत। हम ह किली बिली होके चुरोत हन, तेला बोजत हो तुमन। कइसे? हमर पूजा पहिली होना चाहिए। ओकर बाद वरुण देवता आगे, हैं? तोर आगी बरे ल कहीं नहीं होय, ओमे पानी नहीं रही त अंधरा ही तो कहा। तमाशा करत हे। कइसे? वो पानी बिना कहीं, जल ही जीवन है कहाथे। मोर पूजा पहिली होना चाहिए, ओकर बाद पवन देवता आगे। कइसे? तुम्हार आगी पानी कोई रोल नहीं है। हाँ, एक दिन पानी नी पीही, जी जही, है नी, एक दिन नी खाही, नी चुरही, बन जही। कइसे? अब 1 मिनट हवा नी चलही, बांचबे? तिही नी बांचस कहिस। बोल दुर्गा मैया की जय। तो पवन देवता मेरा नाम है, मेरा पूजा पहली होना चाहिए। देवता में विवाद हो गे गा, मोर पूजा पहली। हाँ, अउ लानबे, हाँ, ले जा। अब मोरो गिरहिक ला बनाहूं त यार हाँसथो, अइसने टमड़त रही त हमरो जी जुड़ात रहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा करत बिचारा घेरी बेरी नानत हे। अउ नानही अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले समय देख के पढ़बो, है नी? हाँ। ले बइठ जा, ले वो धूमे वो जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन में विवाद हो गे, हमर पूजा पहिली होना चाहिए, हमर। देवता में इंद्र कथे, विवाद नी करन भइया, चलो ब्रह्मा जी कर जाबो, उही मन फैसला करही। त जम्मो देवता कहाँ चले लग गे? ब्रह्मा करा। हाँ, त्राहि माम प्रभु कथे, का हो गे? बात अइसे हे महाराज। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। काकर पूजा पहिली होना चाहिए गा, किहिस गा? ब्रह्मा कथे, मैं नी बता सकों दादा। एला कहूं त वो मुंह फुलोही, ओला कहूं त वो मुंह फुलोही। कइसे? पवन देवता ल कहि दें त पानी नी गिरही, दुनिया मर जही। कइसे? पानी ल कहि दें त हवा गरे नी आही, त मानसून कहां ल आही? कइसे? आगी ल कहि दें, कइसे? त ये मन दोनों नाराज हो जही, मैं नी बता सकों। त कोन बताही? कथे, चलो विष्णु जी कर जाबो। विष्णु जी कर पहुंचे लग गे। भगवान नारायण शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप, देखना सांप निकले हे। हजार मुड़ी के सांप में भगवान सुते हे, लक्ष्मी चरण दबात हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वह ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पीपीटी में सूत के बता दे। मरहा सांप से नी सूत सकत सगन, हजार मुड़ी में सूतबे, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सूते। अइसे देखते चलत। अभी गणेश आहे, करे नी, लीब लाभ करथे, वो आघू के लड्डू ल खा देबे, कहीं निकालेगा बेचारा, ले अब खा तोरे बर तो आए। अइसे, अउ हमन, हाँ, 11 दूनी 22 घांव आरती करत हन, 11 दूनी 22 घांव। सुबह शाम आकर के आरती, अउ आरती में का लिखा हे? जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा, लडवन के भोग लगे। कबे तहन वो पाल नी सुन। वो मुसवा खड़े हो जाथे। लेन गे कतका जुवार नानही कत रहन रे तो कहा, आरती ला त करन दे। आरती ल करही अउ पाछू डहर जाथे आरती वाला मन। फेर मुसवा खड़े हो जाथे। लेन गा कत नानत हे रे निकालत हे कहे। अब वो डहर लड्डू वड्डू थोरे निकालथे गा, अहाँ रोंट के खीरा। अउ टीप ला काट दिही अउ मंतर पढ़थे, मीठ मीठ आ जा, करू करू थू कहे। त खीरा के भोग लगे के हे आरती में। का के हे? लड्डुअन के भोग लगे। 11 दिन बीत जाथे, फेर एको दिन लड्डू नी चढ़ाए कही जाए। वो मुसवा गारी देथे, "हत तोरे अजरहा, भगवान ला ठगत हस।" लड्डुअन के भोग, अउ खीरा के भोग लगे के हे। लइका ल भेज दे, तेर खीरा ल खवाबे, पीरा मारबे। कइसे? तो कम से कम 11 दिन में अउ नहीं तो एक दिन तो मोदक के भोग लगा, लड्डुअन के भोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता सुते नहीं, भगवान नारायण ल बताए लग गे, अइसे अइसे बात हे महाराज। कथे फैसला ल हमन नी कर सकन जी, त कइसे? चलो शिव जी कर जाबो उनकी, हमन तीनों झन विचार करके बताबो तुमन ला, है नी? चलो कि जम्मो देवता, भगवान नारायण, ब्रह्मा जी अउ जम्मो देवता पहुंचे लग गे कहाँ? कैलाश पर्वत चले जात हे। शंकर जी के दरबार पहुंचिन, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ, सब देवता कइसे आत?" तब ब्रह्मा जी कहे लगे, "महाराज, ये देवता मन प्रतिशोध हे, प्रथम पूजा काकर होही तेला बताओ," कहत हे। अब तोर बिन हमन कइसे बतान? ब्रह्मा जी कहे लगे, विष्णु जी कहे लगे, कतेल पहिली बता देन, अउ जेकर नाम धरबो त दूसरा मन विरोध करही। कइसे करन? शिव जी कहे लग गे, ओमे कोन से बड़े बात हे जी? एक काम करो, है नी, ये भूमंडल के सात परिक्रमा करवाओ, अउ जे पहिली आके बइठ जही गद्दी में, ओकरे प्रथम पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रतियोगिता राख देव की दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कैलाश में सिंहासन रही, अउ भूमंडल ल सात परिक्रमा करके जे देवता आके गद्दी में बइठ जाही ना, प्रथम, ओकरे प्रथम पूजा होही, बात खतम करो। अइसे किहिस त देवता मन कथे, "हाव, हाव, अच्छा कहाथे कि जेकर म करही तेकर प्रथम पूजा होही।" त कते दिन करबो दउन ला? कथे, "एतवार के राखो" कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रविवार के दिन राख दो। शिव जी के फैसला सुन के देवता मन खुश हो गे। हाँ, अपन अपन वाहन में दउड़ना हे, अउ जे पहिली घूम के आ जाही, ओकरे प्रथम पूजा होही किहिस गा। सब देवता मन तैयारी करत हे, अपन अपन वाहन ल खवात हे। हव, एरावत हाथी सात ठन सोंड़ तेला बोजवात हे, बने दउड़बे, दोकहा नहीं भगा भग दूं कही। इंद्र देवता ह, चंद्र देवता हिरन ल खवात हे। कइसे? सब देवता के अलग-अलग वाहन, सब अपन-अपन वाहन मन ला, हव, खवाए लग गे। त देवता म गिनती गजानन अउ षडानन दोनों हे। कार्तिक घलो के, कार्तिक के मजूर, अउ एकर मुसवा। काकर? गजानन महाराज, हे कि नहीं? सब ला टेंशन हे, लेकिन गजानन ला कोई टेंशन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख में दुखी ना, सुख में सुखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदा आनंद से जीने वाला, ओकरे नाम गजानन हे दादा। वो दुख में दुखी नहीं होय, ना सुख में सुखी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल टेंशन हे, मैं पहला आ जातेंव कहिके, लेकिन गजानन ला कोई मतलब नहीं, हे नहीं? सब झन रविवार के बिहनिया, हाँ, बेर उगते पहुंच गे दादा, अपन अपन वाहन में सब तैयार होके, हाँ, अपन अपन। कार्तिक घलोक मजूर में बइठ के खड़े हो गे। एके झन देवता नहीं आ रहा हे, कोन? गजानन, वो सूत के नहीं उठे रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल देखिस त माता पार्वती कहे लग गे, "गजानन, उठ ना बेटा, तहू देवता अस गा।" कइसे? अब ते दउड़ में भाग नहीं ले, चल दे माँ, कथे, "हव, सब झन अब सीटी परइया हे बेटा, अलवा जलवा नहाव, चल।" हाँ, नहिस खोरिस, अउ नहिस खोरिस तब खवइया हे, त ओकर खात ले तो वो प्रतियोगिता सिरा जाही। त एक काम कर, कइसे ए लड्डू धर ले, जा उधर दउड़त दउड़त खाबे किहिस गा। हाँ, धर ए लड्डू ला, अब, हे नी धमेला। अब मुसवा, नानचन मुसवा गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निकले लग गे गा। हाँ, बड़े जान। हाँ, लंबोदर। अउ फेर धरे हे लड्डू। अउ मुसवा फंदा हे, कोचके गा अंकुश में। चल, चल, कथे, ची, ची। सब देवता मने मन में हाँसत हे। यहू दउड़ही जी कहा। हे नी? यहू दउड़ही। अरे तो कैलाशे ल नी निकले सके। ए पाछू आय न पहला आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे गजानन महाराज, अइसे तेला शिव जी देख डारिस। हाँ। काय? उ पीरा वाला कोचा कब्बड़ गोठियाथे। चुपे नहीं रहत, मैं तोर, हे नी, तोर पोल पट्टी खोल दूं मैं। हम मन सन भात खाय ल बइठे ते डेरी हाथ में खाथे हो। हाँ, ते बोरा मत रबे, मैं नहीं गोठिया, कर मतलब नहीं, मोर शब्द हर ध्यान रख। सब झन हमन जेवनी हाथ में खात हन, त वो ये में तो कहीं हो गे हे का कहीं। अब इहाँ देखथों त ओकर हाथ बने हे। तमाशा करत हव, गोठियाबे, अउ हल्ला करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खई हाथ में खातिस दा, खई हाथ में खाना चाहिए नहीं, त ये धोई हाथ में खात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, अउ हल्ला करबे का? ए दारी अउ करबे त अउ खोलहूं तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुसवा में बइठ के अइस नहीं, सब देवता देख के हाँसे लग गे, "अरे, ये काला दउड़ही भइया।" शंकर जी कहे लग गे, "हे भगवान, ये टूरा ह कार भाग लेत होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन एके झन गजानन देख के मन आनंद हे, काकर? पार्वती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई मोर छोटे बेटा घलोक भाग लेथे दई, माँ के ममता बड़े ना, अउ माता ल पूर्ण विश्वास रथे अपन लइका ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती हाँसत आके बइठ गे, गजानन सब ले छेव में गा। हाँ, अउ छेव में बइठे मुसवा तीरत अइस अउ कथे, हाँ, अब दउड़ही गा अब गा कथे, हाँ, एक ठन लड्डू दे महाराज कथे। ले धर, बोझ दोकहा किहिस। लड्डू दिस हे, खाइस लड्डू खात हे, त सीटी परे के शुरू हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भूमंडल ला जे सात परिक्रमा करके आ जही, अब ये सिंहासन में बइठ जही पहिली ना, हाँ, उही प्रथम पूजनी देवता होही किहिस हे। सब देवता के नजर सिंहासन में हे, लेकिन गजानन वो सिंहासन ला नहीं देखिस। कइसे? अरे हम करमे नहीं करे ना, वो सिंहासन ला देख के का करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सीटी परिस देवता मन गनगन गनगन अपन अपन वाहन में कई किलोमीटर निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम मारे कोर्रा में अपन अपन वाहन ला, चल न दोकहा मोला पहिली आना हे कहे। सन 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 सन, वो तो पलक झपकते कई किलोमीटर ला नहाक गे गा देवता मन। हे नी? ये सीटी पर गे कहिके जानत नहीं हे बिचारा गजानन। हाँ। अउ जा न बेटा कहिके पार्वती, अई, चल दिन वो कथे, हाँ। ले चल रे किहिन, तब मुसवा तिरिस गा। ची, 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 कह विष्णु, हे नी? शंकर जी मुड़ी ल धर लिस, ए टूरा काबर आइस होही? हाँ। ये तो कैलाशे ले निकले, पाछू घलोक नहीं आए। कइसे? एको कनी दौड़तिस ते पछुआ गे कथे, तो पछुआए तक नहीं। ये तो कैलाशे ले निकले सके। हाँ, तो बर्फ जमे हे गा। दंदन, दंदन उतारत हे बड़े जान लंबोदर, भुसवा मुसवा पसीना हो गे। हाँ, चक्का गड़त हे। ची, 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 कहिके तिरे गा। एक कनी उतरिस 1 किलोमीटर तहाँ एक ठन लड्डू अउ दे महाराज, कथे तो कहा। ते जतका खाबे ततका खवाहूँ रे, लेकिन दौड़ तो रे कथे। एक ठन दे न गा, खाए नहीं, नाश्ता नहीं करे हन ते। हे नी, एती लड्डू दू ठन खा डारिस, एमन कई किलोमीटर निकल गे। वो कैलाशे ले उतरे हे, एमन सब देवता गनगन गनगन अपन वाहन में जात हे, त ओती ले एक संत आत रहय। कोन? नारद जी आत रहय ओती ले। नारायण, नारायण। ओला देखिन देवता मन कथे, "ए ह अब्बड़ गोठियाथे भइया, एकर संग गोठियाबो त पिछा जबो," कहिके नारद ला सब अरकट्टा काट दिन गा। कोनो नी रुकिन नारद करा। हाँ, कोई पाँव तक नी परिन। त संत ओ ह, संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावर। कइसे? त जतका प्रतियोगिता में दौड़त रहय ना, तेमा ला लालच हे ओ पद के, पद के लालच। हमन एकर संग गोठियाबो, दूसरा अघवा जही कहिके, कोनो कोनो नारद ल नी देखिन गा, सब अरकट्टा काट दिन। नारद कथे, "कहाँ जात हो भइया?" कथे, कोनो नी बोलिन। तोर संग गोठियाबो, अब्बड़ पचर पचर गोठियाथस ते। सब रेंग दिन अंते तंते। नारद कथे, "ले जाव भइया, तुही मन पहला आ जाहू," कहिके। ले दौड़ो, अपन अपन कर्म ल करो। हे नी, नारद आत रहय कैलाश डहर, अउ कैलाश ले उतरत हे मुसवा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ए, अउ आत रहय तब चल न रे, ते तो कैलाशे ल नी उतारे हस, इहाँ कई किलोमीटर सब देवता मन चल दिन। हमन प्रतियोगिता में भाग ले हन ते कम से कम एको कनी दौड़बो। चल, अइसे कहय नी, मुसवा आँखी कान मूंद के दौड़िस गा। ची, ची, ची कहिके दौड़िस, आँखी ल उघार के देखथे त उहीच करा। वो तो कोरा कोरे सही कोर दिस, जतका रेती रहय ते चक्का म धंस गे। हाँ, गजानन उतर के बइठ गे, "हत तोरे अजरहा, तोला कहाँ कहाँ इहाँ मैं नान डारेंव, भइगे हमन कैलाशे ल नी निकलेन ते काला पहला आबो," कहिके गजानन उकर मुड़ी ल धर के बइठ गे। मुड़ी ल धर के बइठिस नी, मुसवा रो डारिस। मैं तो दौड़त हूँ गा, इच करहूँ ते मैं का करहूँ? मैं तो दौड़े बर दौड़त हूँ, कहा अब सही दौड़े बिचारा, मुसवा कोरा गा वो ना, अब जब दौड़े नहीं तो रेती पाछू डहर फेंका जाय, अब फेंकाय तो सब्बो चक्का म जाम हो जाय। काला ढोले वो अपन करम ला करत हे, लेकिन नी दौड़े, आगे नी बढ़े, तेल का करे बिचारा। मुसवा दुखी हो गे। हाँ, गजानन घलोक दुखी बइठे हे। ओतकी जुवार नारद के आगमन होय लग गे। अउ नारद ला देखिस नी, गजानन खड़े हो गे, "प्रणाम देव ऋषि।" हाँ, प्रणाम किहिस त खुश रहो, मनोकामना पूर्ण हो कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोकामना तोर पूर्ण हो। जतका देवता दौड़े रहय, एको झन ओला पाँव नी परे हे नारद ला। यहू प्रतिभागी का, ये प्रणाम करिस, "प्रणाम देव ऋषि।" कथे, "खुश रह गजानन, तोर मनोकामना पूर्ण हो।" हाँ, कहाँ जात हस? कथे, "सब झन प्रतियोगिता म भाग ले हे ते, महूँ ह ले रहेंव महाराज, लेकिन वो कैंसिल हो गे।" कहा, कइसे? ये तो तीरे नी सकत हे। नारद कर मुसवा, हे नी मुसवा, दौड़े बर दौड़थों गा, फेर ईच कर रथों किहिस ओ। देख ना भई, अतका गड्ढा हो गे ते, अतका कोड़त ले मैं कई किलोमीटर चल देतेंव, लेकिन वो तो ईच कर हे महाराज, का करां? नारद जी के मन आनंद हो गे, कहे लग गे, "रे मुसवा, ते करम करत हस, तेकर फल मिलही।" गजानन ल कथे, "गजानन, ते बुद्धिमान होके देवता मन सही हड़बड़ात हस, काबर हड़बड़ात हस? कइसे? एक काम कर, तिही प्रथम स्थान पाबे कि।" तब वो तो सात घांव घूमे ल कहे हे गा, मैं तो कैलाशे नी निकले हूँ, तब वो मन तो अघवा, वो मन ला दौड़न दे। कइसे? एक काम कर, मैं बतात हूँ, तइसने कर किहिस। कइसे? एकर शिवलिंग बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शक्ति शिवलिंग। हाँ, विष्णु शिवलिंग नहीं। हाँ, अइसे जलहली ऊपर में रथे, तरी डहर अउ डमरू सही रथे ना, वो विष्णु शिवलिंग। अउ शक्ति शिवलिंग, जे जलहली हे जमीन में लगे रथे, अइसे। अउ शिवलिंग निकले हुई शक्ति शिवलिंग, ओमे पार्वती अउ शिव जी के निवास। अउ शिवलिंग में ऊपर में राम लिख दे, कइसे? सिया राम मैं सब जग जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये दुनिया विश्व रूप हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व रूप रघुवंश मनि। कइसे? ये दुनिया में राम के निवास हे अउ हर जीव में राम के निवास हे। सिया राम मैं सब जग जानी। अब ये भूमंडल ला सात परिक्रमा करे ल कहे का? हाँ। त वो शिवलिंग बना ले, शक्ति शिवलिंग, ऊपर में राम लिख दे, अउ एला सात परिक्रमा कर अउ जा गद्दी में बइठ जा। तहन पहला आ जाहूं कथे, कोनो काटे नहीं सके। अइसे किहिस गा, मुसवा खुश हो गे। इला घूमे ल कथस महाराज? कथे, हव। के घांव? सात घांव। हाँ, ते 21 घांव घूम दूहूं कहाथे। अरे सात घांव घूम ददा, 21 घांव बात नहीं। अइसे किहिस अउ गजानन कथे, अब सक जबे रे? कथे, हव महाराज। फेर एक ठन लड्डू अउ दे किहिस। ए नी, कथे, ले सब्बो ल धर डार, सब्बो ल खा डार, ले। अइसे किहिस, खाइस लड्डू अउ बइठिस गा गजानन, अउ उही ल, हाँ, पूरन विश्व मान के, ए नी, घूमे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो, श्रद्धा रूपी पार्वती, विश्वास रूपी शिव जी, अउ विश्व रूप कोन हरे? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व रूप रघुवंश मनि। हाँ, ये दुनिया में जतका हे जीव, सब में राम समाय हे, हे नी? हर जीव में ब्रह्मांड हा राम समाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही मान के ते विश्वास से घूम अउ जाके गद्दी में बइठ जा किहिस, मुसवा उही मेर घूमे लग गे गा, तर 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 तर। एक भांवर घूमिस हे, पूरा विश्व में, भूमंडल में एक भांवर मुसवा के चिन्हा। ये दौड़त रहय, अगुवाए रहय ते मन, या, ये कति बुला के आ? ये ज्यादा दूर नहीं गए, इच कर गए, मुसवा कतक दौड़ी। अउ मारे, बकला कुदरत ले मारे अपन वहां ला। हे नी? एक भांवर का कथा से ती दू भांवर के चिन्हा पर गे, तीन भांवर, चार भांवर, एती शिवलिंग ला घूमत जाय, ओती भूमंडल में मुसवा के चिन्हा परत जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती एके भांवर नहीं घूमे हे, एती सात भांवर हो गे, आके मुसवा वाला गद्दी में बइठ गे गा। क्या बात है सर, क्या बात है सर। मुसवा कथे, "ले आव, आव घुमइया मन ह खात।" मुसवा के पावर बढ़ गे, गजानन बइठ गे, शिव जी कहे लग गे, "ये कहाँ रात बइठ गे होही?" कहात। वो मंतर देवइया ल का जाने कोन मंतर दे हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ले बड़े गुरु।